लड़की हां लड़की ले बतियावत रहता दिन दिन ये निकास क्या जाए कहां हम जानत नहीं कुछ रे। अरे उ लड़किया के शादी सेट भइल बा ओकरे फेरा में घरे झगड़ा कइले बा रोवत रहता दिन दिन फोन पे बतिया रोता हां रे भाई लोग वीडियो के शुरू से लास्ट तक बनल रहियो लोग आ देखत रहियो लोग। कॉमेडी तो इतना बा कि पूछो लोग मत हंसी रोकाई ना आ इमोशनल के तो बातें मत करो मत लोग कर एकदम झकास वीडियो झकास। हेलो का हो जान का हाल बा ठीक ठाक बाड़ू बड़ा गरी बिजी रहतड़ू हो फोन कोइला पे ना फोन उठावतड़ू ना मैसेज केला पे मैसेज करतड़ू का तोहरा शादी सेट हो गइल तोरा जब शादी ओकरे से करे के रहे तो फिर हमरा के झूठा सपना काहे देखैलिस ते अरे हम तोरा खातिर का कहना कहनी रे हमार बाबूजी हमरा के तोरा पढ़े के पैसा ओ पैसा से तोरा के मोबाइल किननी टाइम पे रिचार्ज करनी तोरा के आरा ले जाके तोरा के कपड़ा किनवैनी लेकिन तू आज कहते इसके हमके छोड़ गया था नहीं तो ठीक बा जोते लेकिन एक बात सुन ले तोरा जयमाल के दिना तोरा मर्द के ना गोली मरनी नू तो हमारे नाम विवेक ना ठीक बा जो फोन रख बबुआ हाँ बाबूजी ऊटी काट के टलिए में जाके तनी मोहनिया बांध दियो लोग दोसरा में पानी चल जाई तने ओकरा के ना कहबा खाली हमनी अरे हो रे बबुआ उ तो भोर ही से हम देखल ही नहीं खी ना हरी पे घुमा ताला फोन जोरे उ आ काई ने खाना वाना खइले बा कि ना ल तू हमनी के खाल से कह तो हमनी काज के बाद ना काम करब जा जाते जा हमनी के जाते जा का बबुआ आग में पूछ लो आगलो कमिनी क के का कहत बोलो काई ने भोरे ले निकलल बड़ा खइले बड़ा कि नहीं खइले बताओ हई लइका करत हो तारा काम धना नहीं खे ना ई घूमी ना खोई हन हम कुछ ना करब सुन लो हां हमारा के शादी करवा दो सो ठीक बा क्या कहत है बबुआ शादी भाई बड़का भैया कहो के ना करिए तले तोहरे हो जाओ हम दूसरा के नहीं जानत हम अपना के जानते हमारा शादी असो शादी करवा दो ये लॉकडाउन होके चाहे कुछ हमारा के बस एगो लड़की बढ़िया चाहिए बस ते सुन ले शादी करबे भैया कोई तो तार होई लाज शरम नहीं के आज के डेट के लइकन के देखत रहू बबुआ लोग देखो हई लोग एकरा शरम आवता अब हम का अरे चंदन का हो रे विवेकवा भीड़ लगावती तो जो बिजी व्यस्त वेटिंग एकरा कुछ हो गइल बा का रे ओइसन लड़की मिल गुल बिया एकरा लड़की हां लड़की ले बतियावत रहता दिन दिन ये निकास क्या जाए कहां हम जानत नहीं कुछ रे। अरे उ लड़किया के शादी सेट भइल बा ओकरे फेरा में घरे झगड़ा कइले बा रोवत रहता दिन दिन फोन पे बतिया रोता हां रे तोरा पता नहीं खे हमारा कहाँ कुछ पता रहेला का से का गांव में हो जाता हमारा कुछ पते नहीं रहत दिन दिन भर रहता ओकर से तारा पते नहीं के चलो हम तो के ताश खेले खातिर बोलावत रहे 3 दिन बैन जाए गुआ जे तो 4 आदमी हो जाए चल ओकरा घर चलो जा ओकरा घर सही में चलेगा चल ओकर देख ले देखिए अगर बाबू लेकिन बहुत खराब आदमी हम चल चल ना संभाल लेंगे चल संभाल लेबे नु हाँ, हाँ। चल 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 होगी तो देखल जाई चल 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 अरे का हो गइल अब बाबा संचारी गो मार लगे त का कइल जाई ए साला ते कहां गति बड़े ते दुगो के देख ली हमनी के को देख ले देख ले जा सही में तो चल ले जाओ का चल। करे चल ल या गुलो से तीनों एकनी के साथ में रह के बिगड़ल बा समझाव यही जरा रहता ना हां एकनी जोरे देखा चाचा अपना बड़का लइका के समझा दो हनु उल्टा सीधा हमनी के कहत नहीं गलती करतन जा का गलती करतन जा हमारा का हमनी साथे लह के बिगड़ल बा नहीं है ना बताइबो लोग लो बैठाओ लेकिन का भइल बा चाचा अरे का कोई पूछ का भइल बा हमनी के तो कुछ पते नहीं खे ना कोन जने के साथ रहत ताटे काहे
आ दिन भर बिना खाना पीना खइले नहीं खे आ का जने कहाँ रहता दिन भर बेचैन रहता का दिमाग में टेंशन रहता का इने का हो गइल बा इनके कमलेश नाम है इनके इनके कमलेश नाम हो हां उनकर चंदन नाम है विवेक खड़न हम लइकन पंडित कहाँ जी। चिन्ह तनी हती ती पे देखले रही एनी लइकन बिगड़ल बा बउआ बताओ लोग देखो चाचा बैठा हो चंदन बैठ बड़ा भैया तू तो पैसा बढ़ देत रहल पढ़े खातिर का हम बैठी एकर दिमागे एकर सुन के त हमर हालत खराब भइल बा रुक प्रेम से कोई बात सुनेला तब आदमी सॉल्व होखेला घर घर के रीति रिवाज बा हम देखत नहीं की कह बउआ तू तो देत रहल पैसा पढ़े खातिर हां हां आरा के बढ़िया से लेगा पढ़ ना ना बोले बा आ ई एगो लइका पटा लेगा लइकी बोला सन अच्छा अच्छा जानो तब जौन तू पढ़े के पैसा देत रह उ टाइम से मोबाइल में ओकरा फ्री करैले बा आउ ना तो पैसा ले मोबाइलो किन के देले बा दे तो हराम ज्यादा अभी मोबाइल चलाओ त लाज हम बाबूजी लो ओई कतरी के छोटको कोची पढ़ाओ जी के राख कि मजला का अरे करता चाचा एगो ना बात समझे सुनो। तरह ना ना चाचा ठीक हो हो। गइल ना भेजनी तो ए चाचा ई आरा लिया जाके होटल में किसिम के खाना महंगा खिले बा हमने कोई सन देखले ना हो खम जा चंदन ते हूं बताओ उहे पैसा अरे ये घड़ी तो हम देखले बानी कि रत भ बतियावता हन रत भ आउ ना तो मॉल में ले जाके कपड़ो किनले बा पूछी बात पैसा हो बाकी रहा ना हो ए बबुआ कहत रहे तू हमर बात सुनले रह कि जाके देखो ये चाचा लेकिन हम ना बात माननी करनी कि छोड़ा हटाओ लड़का पर विश्वास बा सब विश्वास जना हमारे कर पे जो का गिरा बात के डेट में। हमें लोग खराब बनी त खराब के होई अरे तू हराम एने ज्यादा। गली गली कुछ कुछ घूमब त दिन हमनी भर खराब खब जा दिन कहाँ भर खाना दुनिया हो, वाला कहाँ खेले देख बा। ले? गली घूमत रह कहाँ अरे दुनिया? हाला मत कर हाला मत करो जा सब बता देनी जानू दिन भर ते तो बिना खाना पीना खइले अपन तो रहन चाल चिन्हा देले हमरा के अब हम और चाचा आ जोन स्कूलिया बाटे नु एक लॉकडाउन के चलते बंद रहता आ घुस जाता आ अंदर से केवाड़ी मार देता हाँ, कमलेश ढेर बोलता बा हम ढेर बोलते हम देख लेबे तो नहीं बात नहीं बात सही है पूछ ले है कहीं से आ चंदनवा से भी ओकरा से पूछ अरे भैया तू रोत सही रहो लोग मारा बेकरा के मानम ना ना चाचा मरिया मरिया मत ना तो हमनी के ही मारी फिर जाके मारी हमनी के मारी आ जाना तो चाचा हमनी के करे समझाई ना जा मत बतियो खूब बतियाला कहला तोरी जानलो सही सब बारे में ऊ तो सुना चाचा ऊ कहत रहल ना कि बाबू माई शादी ना करियो ना भाई के बियाह कर लियो देख ले लो भाग के शादी करी बाबू के नाम कमाई हो बाबूजी देख लो विश्वास नहीं खे तोरा पे हमारा विश्वास नहीं तो ठीक बा छोड़ दे तब जरूर बुझा देते उन करब हम का ठीक है बा जा हां हां बाबा हमर लइका बा एकरे के जो ना बुझाई हम करब जैसे करब वैसे करब लेकिन तोरा पे हमारा उम्मीद अब जाय दी चाचा छोट लड़का ह गलती होला तो समझावा जा तो हने जना दोस्त प्रेमी बाबा जनू तो हाँ, समझावा जा समझा देम जा समझावा जा अभी ये या दे चुप रह लोर मत फेंको समझा दे अच्छा बताओ विवेक तारा में का दिक्कत बाटे हां का कमी भइल बा पढ़त बोलही बड़ा हाइट बोलही बा पढ़ाई तार बढ़िया बोलही बा नौकरी ले तो सरकार ओकरा से बढ़िया आई हौ जोन बिया पतर सूट की ओकरा फेरे में का बड़ा तू ओकरा पे पैसा लुटावत तारो बाबू माई के मेहनत तू कितना बेकार तार बाबू करत माई? तारो। भर दिन भैया खेत में काम करेला इनके खातिर ना बताओ तो है भैया ताहार कैसन है कपड़ा पहनले बनाएगो तू देख तारा के अभी ओइ नया मोबाइल नया चलावत फटल रहत फटल पहनले बन जाए बाप बेटा तू तो एगो देखबे किलो अरे भाई ये लइका हमार ना विवेक तू गलती काम करत हो तोरे चलते हमनियो के घरे बुलाइन जा का जाने चाचा जाके घरे चाचा घरे मारे मत कम चाचा हमरा गोल पड़त नहीं चाचा अच्छा वो चांदी क्या वो होई हिसाब में कर अच्छा तू ही लोग बताओ जा हम का करी अब तू चुपचाप जो रहो। जो कहबा जे उहे होई तू भैया वो लड़की के छोड़ दा पढ़ा लिख तब पैसा दे कौन लड़की के हम कौन लड़की की बातें ना करना क्या ए कहत बतिया ला ना वो लड़की ले अभी तू कहत रह शादी बोली करे के लगा, फिर कहत के बात शादी करेगा तू खुद न कहत एकरा रहो महिला में एगो मधुरी देखले रही ओकर क्या नाम है हां हां चाचा उहे त हिया। उहे हिया मधुरी है बे तो एगो चाचा आवेला ये लड़का के पढ़ावत बोलही बड़ा ठीक बटे विश्वास बनाव ठीक बटे ओकरा बाद में विवेक तहारा जिम्मा काम बटे तू बढ़िया से पढ़ हनु मन लगा के पढ़ उ लड़की का बिया तार हमनी के साथ देम जा कोनो प्रकार के दिक्कत ना होगी ओकरा से बढ़िया लड़की से बियाह हो कि दहेज दहेज तो पूरा ना घा मिली बहुत लड़की ओकरो से सुनर स्मार्ट मिली ऐसन गांव में ना हुई जवार में ना हुई जाए तो रो मत चुप रह लोर मत फेंको लड़की तो कतना यसन कतना जो यसन लेकिन ये खाली पढ़ाई हो जाई नो तू कबहू ना खराब होखी चलो ठीक है
समझ गेलो बात के? हाँ कमलेश भाई, अब हमारा से गलती ना हुई। बाबूजी हमके माफ कर दो। एक बार गलती होला बाबूजी, हमके माफ कर दो। अब कबो गलती ना हुई हमारा से। ठीक बा शाम के तक भैया मोबाइल दो कर नंबर डिलीट कर दी। बैटरी लो लिखल होई, बैटरी लो लिखल होई लड़किया के नाम। बैटरी लो। मोबाइल रख लो, मोबाइल आज के बाद हम ना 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 ला डिलीट कर देना। ना हम मोबाइल ना रखब, तू मोबाइल अपने पे रख जा। फ्रंट तेरे पे विश्वास नहीं कि तू मोबाइल अपने पे रख जा। सुनम बात पहले बोलो तो है ना आए पर विचार सुनने को ला अब का हम कहते बोलो तो अब चाचा अब इनकरा का हमने तो समझावे बोले भाई जा। अब हमनी के बात ना मानिहन त केकर बात मानिहन? जब राउर बात नहीं मना तो तारा माननीय गुल भगवान गोड़ पर करते बोले कि ना सामने देख में कहते बा तब का करिए। हां तो अगले बेर से गलती ना करी हन। ठीक है बात बाबूजी एगो लड़की बिया न देख ले रंजन जी के जाके। भाई अभी बियाह नहीं करे समय कराई के दोनों जना अपने ले कॉल ले संगे समय कराई दिया नौकरी। बाबूजी अब हम बियाह अभी ना करब। ना तैयारी कर हम पहले पढ़ब लिखब आ नौकरी करब, ओकरा बादे कोनो शादी के बात करब। ठीक बा? एकदम तैयार बन तोरा खातिर कबो हम दिन रात कोइले बनी बबुआ ते माने लसना में बात हमरा ना बाबूजी अब तार बात हम हमेशा मानब, हमेशा। तू जेवन कहबो तेवने होई। अब कुछ ना बस। ए चाचा घरे मत कहिया हमनी के। ठीक बा ना कहो ए भैया मत कहिया घरे। ना ठीक है बा चाचा। तब हम जाते हैं जा। ठीक बा चलो लोग जा तनी जाओ भी बैग। ठीक है कमलेश भाई, चलो। ठीक बा बबुआ अब तो बात सुनिए ले समझिए ले हां भैया। ऐसा मत काम कभी करी ठीक नु बाबूजी अब हमारा से गलती ना होई कबो। चलो ठीक बा ठीक बा। विश्वास ना रहे कि अब गुड़ पे गिर गेलो तो हम कहां कहत हां सब बाबूजी अब फैसला बाद में देखिए ले लो। चलो लइका आके ले बात कर जान पे काट के भाग गया तब काट के नहीं दिख ना बात तो बोला ही बटे बाबूजी। चलो बात भाई मान गुलनु। हां चलो खेत पानी करेंगे चलो। चलो हमके जाते जा बाबूजी खेत हम में चलेगा भैया, हम चली। चलो चलो बता चलो चलो तब। डंगाराम पानी पी दिया चलो जाके सब्जी ले लाओ हमें जाते। ठीक है भैया, ठीक है। सब्जी लेकर सब्जी लेकर चलो जा भैया। डंडा वाले लो डंडा हां जल्दी आइए हाँ तो भैया कैसन वीडियो लागल कमेंट करके जरूर बताइए लोग। सब्सक्राइब करबे जरूर से। कमेंट लाइक जरूर भैया करियो। शेयर जरूर करिया भैया। घंटा दबा दियो।